का हो है बोरा झोरा लेके कहाँ जाता रहो? यूक्रेन यूक्रेन जाता रहो? ई कहेला? आयल बा मोदी जी के फार्म। अच्छा हमने कमाए तो काम धंधा नहीं मिलत। अच्छा कि ना हाँ एगो फार्म मोदी जी भेजलन ह। हमारा नाम पर तो जा तनी अथी में बॉर्डर पर दूंगा कि ना। तो बॉर्डर पर जाता रह तुम? बॉर्डर पर जा तनी यूक्रेन में लड़ाई लड़े जनी। वहाँ के फार्म मोदी जी भेजले बड़न। तो अब का करे, गाड़ी के पैसा वैसा किराया उराया भाड़ा बा नहीं। तो काची से जइबो? एगो चलता फिरता गाड़ी बिया हमर पैर गाड़ी। अच्छा उसे चल के हम जा रहल बनी। अच्छा ठीक बा। हाँ वहाँ जाके खाली बॉर्डर पर लड़े के बा हमरा। लड़म न तब मोदी जी हमर पैसा कितना बुक बा पास पड़ी है। ठीक बा। अच्छा ऑनलाइन कह दिल बड़न कि तुमको आना है तो आना। टिकट आ गल बा? हमर टिकट है दे बा। दादा टिकटो आ गल बा होता है यूक्रेन के? बा तो ई बोरवा में का रखले बोलो? बोरवा में खा पिए के रास्ता में जुगाड़। तब तक तू जा तब जा तने लो बतासा खा लो। खाता ना जाए उ ना जाई? ना जा। अरे बिहार में ढेर बटे लिया जो ओकरो के।